दे, का दे। वो दे, देखो, वो दे, कोन कोन जुड़त हे, देख तो। वो दे। जुड़त हे, काय गा? कतका रेंकिंग आ, देखा दे। अरे, ले ना, रुक ना। आई सर। आ तो भी, फिर मैं जुड़थे कैसे? रुको, रुको। चल, जा, जुड़ गई कि नहीं जुड़? चलो। चल, भाग, चल। ले भाई, पहले इसने धर लेते हैं। लाइव चालू हो गई। ले, कुछ यार, पोस्ट होई ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सबसे पहले आप मन ला एडवांस में हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। और आप मन ला बहुत बहुत ज्यादा धन्यवाद हमर प्रजापति ब्लॉग के 200K subscriber और हमर फैमिली पूरा करे बर। तुमन कहाँ रे? धन्यवाद संगवारी हो। धन्यवाद संगवारी हो। जैसने हमर बड़े दीदी बोलथे, तैसने हम बोलथन संगवारी हो। हेलो जी, चंद्र प्रकाश कश्यप जी, बताइए। हेलो, राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। मैं हूँ राम प्यारी। जय जोहार। चंद्र प्रकाश कश्यप जी, बताओ कैसे हो अउ का हाल चाल हे तेन ला? दिखा मोबाइल नंबर। हेलो दीपक साहू, हाय। अरे बाप रे, दीपक साहू हेलो, नंद कुमार साहू हाय, तिलक यादव ब्लॉग हेलो दीदी, हेलो भाई, दीपक साहू दी बता भाई, हमारे इधर बारिश हो रही है, हो रही थी, हम लोग के इधर हो ही रही है। होते से। हाँ। तो बताओ संगवारी हो, आप मन आज का का साग खाए? अउ हरेली तिहार के तैयारी कैसे चलत हे, तेन ला बताओ। हमर मन के दू ठन वीडियो बनाए हन हमन ह आज, अउ वो बहुत जल्दी हमर मन के चैनल में भी आ जी। एक ठो वीडियो आही MS comedy show में, अउ एक ठो वीडियो आही महेंद्र कॉमेडी टीवी में। तेला देखे बर झन भुलाहू, अउ कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अउ का मैसेज आथे दीपक साहू के, एक नंबर पन। कोन ला कहत हस? हाँ, ये सही है। कहाँ जात हव दीपक साहू? हमन कहाँ जात हन? हमन कहूँ जात नहीं हवन, शूट करके बैठे हवन। हव का? लाइव आए। जग्गू पटेल, जुग्गू पटेल, हर हर महादेव, हर हर महादेव। अउ सावन पर्व के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। दूसरा ये सोमवार निकल गए ना? हाँ, तीसरा आने वाला है। तीसरा आने वाला। तो कौन कौन उपास हो संगवारी हो? कोनो अपन पत्नी बर हो, कोनो अपन पति बर होही। पहले एक ठो गाना है, अरपा पैरी। हाँ। त हमन एक ठो गाना सुनाइन का? बिल्कुल। हाँ। त संगवारी हो, दिल थाम के बैठा, हमर मन के राम प्यारी बहनी आप मन ला गाना सुनाने वाला है। नहीं, मैं बस नहीं, हम चारों झन देरानी जेठानी गाबो। कैसे या? हाँ। हाँ। त संगवारी हो, गाना कैसे लगिस हे राम प्यारी के, तेला आप मन हा नीचे टेक्स्ट करके बताहू। त वन, टू, थ्री। जगाया। चलो त एके संग गाबो का संगवारी हो, चलो या। लेवन गावन त या। चलो या। चलो या जोड़ी। लेना जोड़ी, लेवन जोड़ी। गाना याद करके रखा कर। नहीं, याद है भाई। याद है? ऐसने कहि दी का भैया मन संगवारी हमन ला याद हवय। त अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। हो, इंद्रावती हा सही, घाट डोंगरी पहाड़, इंद्रावती हा सही, घाट डोंगरी पहाड़। चंदा, चंदा, चंदा सूरज बने तोर नैना। त संगवारी, हमर मन के गाना कैसे लागिस, कमेंट में बताओ। अगर गलती होगी त माफ कर दिया संगवारी। नहीं, उतना ज्यादा नहीं आया था, जितना ज्यादा नीचे ये गाना मैं भी सोच रहा था। बिल्कुल। अउ कोनो कुछ गाना सोचत हो, तेला कमेंट करके बताओ। पायल साहू ब्लॉग्स, मोर कमेंट के जवाब देना बहन हो, कहत हे। बिल्कुल आप मन कमेंट करो, हमन जवाबे दे बर बैठे हन। दीपक साहू, बहुत ही सुंदर आवाज है। बेचारा। तो संगवारी हो, हमर मन के गाना ह कैसे लगिस तेला बताओ। अउ अब्बड़ दिन बाद, पहली तो हमन ये गाना ल स्कूल में गावत रहेन, लेकिन अब्बड़ दिन बाद आज थोड़ कन मिस्टेक हो गिस हे। फेंकू भाई कहाँ है? आप मन हा माइंड मत लेहू। अउ बाकी हम मन छोटे लइका मन से गलती होत रहिथे, ओला माफ कर दिहा संगवारी हो, छोटे बहिनी समझ के माफ कर दिहा। अब आप मन ला कौन से गाना सुनना है, तेला आप मन नीचे टेक्स्ट करो। हाँ। आज हमन फुल एकदम मूड में बैठे हवन, आप मन कर गोठिया बर। गाना ल बताए के पहली संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, हमर 200 सब्सक्राइबर कंप्लीट कर दियो प्रजापति ब्लॉग में। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला। बहुत बहुत धन्यवाद। मया दुलार दे करा संगवारी हो, देतेच रहिहू। हाँ। अउ देतेच रहिहू, हमन लेते रहिहू आप मन के मया दुलार ला। हव के। हव के। सुर म गाओ नोनी हो। एक काम करथन, हमन हा एक एक करके गाथन, आप मन हा ना नाम लिख के ना कमेंट करो कि ये गाना ले एक झन गाओ, ये गाना ले एक झन गाओ। काहे कि ना हम तीनों झन के सुर के ताल थोड़ा से ना अलग अलग है। अलग-अलग ताल धरथन ना सबो झन। सब सुर है ना, ककरो एती भागत त ककरो ओती भागत त ककरो ऊपर जात त ककरो नीचे जात है, ऐसे होथे। फिल्मी गाना का छोड़ दे। पूनम भाभी जी नमस्ते, पिंटू शॉर्ट्स जी बिल्कुल नमस्ते नमस्ते। और पायल साहू व्लॉग्स, कालिया सर कहाँ है? कालिया सर के अभी तबीयत बहुत ज़्यादा खराब हो चुके है, तो वो अभी हॉस्पिटल में है वह। कल वो आ जाही, तब हमन ह एक बार अउ लाइव आबो, तब आप मन ला हमन ह कालिया भैया ला दिखा देबो। गाना रीटेक करके सुनावत। आना डोंगरी मारे। मनीष आल्टो स्टूडियो। त ये गाना हा कइसे होथे? होरे, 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 होरे। संगवारी हो। डोंगरी मारे। चल, गाना राम प्यारी को दिखा रही है। ए, मारे यार, ए। का बोलथे? हाँ, तुम कौन गाँव से हनुमान जी, बताओ ना। राम प्यारी ही गाही, राम प्यारी ही गाही। ओके संगवारी हो, आप मन के डिमांड बिल्कुल कंप्लीट होही। पिंक वाली अच्छी लग रही है। पिंक वाली वैसे कौन है यहाँ पे? एला किथो का संगवारी? अरे बाप रे। के एस फेंकू कहाँ है जी? फेंकू हा अभी थोड़ा से काम से बाहर गिस हवय, हमर मन के शूट कंप्लीट होइस त ओकर थोड़ा से काम अटके रिहिस, तेला कराए बर गिस हे। जब वो शाम के आही तब हमन आप मन ला कालिया भैया अउ फेंकू ला हो सकी त कल दिखा देबो या फिर आज दिखा देबो। देरानी, जेठानी, जेठानी, सेठानी सबके ग्रुप हे यहाँ। का करत हो नोनी हो? बस आपे मन करा गोठियाए बतराए बर आए हमन लाइव। आप मन का करत हो तेन ल बताओ। जुड़े हे ना, ध्यान से गोठियाओ भाई। का करत हो नोनी? अटकत हे? हाँ संगवारी, थोकन फोन आ गिस ना, तेखर सेती अटकिस हे। नहीं आथे नेट में। ठेकुआ कहाँ है? ठेकुआ। Hello, love you so much. Phagua ला ठेकुआ कहाँ था? Hello sir, love you so much, good afternoon, very nice, thank you so much, thanks a lot. Pintu shorts, आजे दिबे दिखे अउ कालिया दिहा। आजे दिखाबोन, हाँ, बिल्कुल। अगर कालिया भैया हॉस्पिटल से अगर शाम तक आ जावत हे, त हमन आप मन ला आजे दिखा देबो, और अगर नहीं आ पाही, त हमन आप मन ला दिखाबो, दिखाबो। दिखाबो। आपकी तरफ कितना बारिश हो रहा है? हमर मन के मतलब हमर मन के तरफ बारिश तो होत हे, टिपिक टिपिक, झिपिर सिटिर, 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 सिटिर पानी गिरत हे संगवारी हो। लेकिन हमर मन के शूटिंग हा सिटिर सिटिर पानी गिरे के वजह से बहुत ज्यादा रुकत रहिस हे, अटकत रहिस हे। शकुन भारद्वाज, हेलो जी, बताइए। गाना के फरमाइश आइस का कुछ? फगुआ कहाँ है? फगुआ भैया के घर म घलक अभी काम बूता चलत हवय, तेखर सेती रोहा नहीं। अब बाकी कहाँ है, तेला राम प्यारी ज्यादा अच्छे से जानी। जान रहो ना संगवारी। पूनम दीदी, हेलो। सिमरन बेबी जी, सिमरन बेबी बताइए। तो संगवारी, हमन आप मन ला कुछ टाइम पहले बोले रहेन कि आप मन ला कौन से गाना सुने, तेला टेक्स्ट करो करके, तो एक झन के रिप्लाई आ रहिस हे, आना डोंगरी मारे, जेला आप मन बोले हो कि राम प्यारी दीदी हा सुनाही करके, तो हमर मन के राम प्यारी दीदी सुनाए बर जावत हे। बिल्कुल, आप मन दिल थाम के बैठे रहो, कान ला टेर के सुनत रहो। चल गाया। रुक ना, कमेंट ला थोकन पढ़न दे, लास्ट में सुनाबो संगवारी हो, थोकन धीरज धरा। मनीष, पूनम मोर बहनी, मोर मैसेज ला पढ़ के बता। बिल्कुल, आप सबो झन के मैसेज ला देखत हूँ, काहे अब्बड़ झन के मैसेज आत ना, तो कखरो कखरो ला नहीं देख पात हूँ, तो ओला आप मन बुरा झन मानू, सब झन के देखहूँ। ते कहाँ के हरस? मोला पूछत हो, एला पूछत हो, एला पूछत हो, एला पूछत हो, कोन ला पूछत हो? एक काम करथन, हम सब झन बताए थन। मैं कोरबा के हरव। मैं बिलासपुर के हूँ। मैं सिमगा के हरव। मैं बिरगांव के हरव। हाँ, मतलब भुला गए, हाँ। हमू वाला साथ में वीडियो बनाए के मौका देव राजेंद्र कुमार। बिल्कुल, आप मन के स्वागत है। बिल्कुल आप मन आहू, साथ में वीडियो बनाबो। विजय, आप लोगों का कॉमेडी वीडियो अच्छा लगता है। Thank you. अनुज मेहर, दिशा दीदी आप गाओ ना। दिशा दीदी आप गाओ ना, बिल्कुल। दिशा दीदी कौन सा गाना लगाए, तेनो ला आप मन बता दो। शंकर मानिकपुरी, राम प्यारी का नंबर मिलेगा? हाँ। अगर आप मन ला बात करना है, तो ऐसे नहीं कि हमन आप मन से बात नहीं करबो। हमर मन के वीडियो के कैप्शन में हमर मन के जो मेन सर है, ओखर नंबर है, बिल्कुल आप मन ला बात करना है तो कॉल करके बात कर सकत हो। राजदास मान, फेंकू दीदी कहाँ है? फेंकू दीदी कहाँ है? फेंकू हवय, काम से बाहर गे हे। मोर मैसेज लव पार्टनर निखिल ठाकुर, राहुल ठाकुर। अरे बाप रे, अरे बाप रे, 11 से 70। लाइव कब कब आत हो? लाइव तो हमन आते रहिथन संगवारी हो, लेकिन आज हमर मन के मेन मुद्दा ये हरे, हमर मन के प्रजापति ब्लॉग में 200 के फैमिली कंप्लीट हो चुके हे, तेकर वजह से हमन आज लाइव आए हन। आप मन ला दिल से धन्यवाद बोले बर, काबर कि हमन आप मन के वजह से आज यहाँ तक हन। देख, दिल ला देख। जो भी हन। दिल ला देख, दिल ला। बिलासपुर वाली कहाँ रहती है? कहाँ रहती है? बिलासपुर वाली बिलासपुर में रहती है। बिग फैन ऑफ पूनम। अरे बाप रे, thank you. Rajesh Kewat, राजेश कुमार, चरण स्पर्श दीदी, अरे भाई, जय जोहार, राम राम। मैं भी सिमगा के हरों। हेलो सबो झन ला। दिव्या। हेलो। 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 प्रियंका साहू, शिवरी नारायण कब आहा दीदी? शिवरी नारायण तो हमन अभी फिलहाल कभू शूटिंग में नहीं गए हवन। मैं एक बार फर्स्ट शूट में मैं गए रहूं अपन एल्बम के शिवरी नारायण। मैं शूट में हमेशा जाती हूँ। कब जाहू दोबारा, ये पूछा थे नोनी हा। हमन हा कब जाबो ना? सबके सब शादीशुदा हो गए। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल हमन के शूटिंग चलत रहिसे, बाकी आप मन ला का लगथे, शादीशुदा हरन कि नहीं हरन, तेला कमेंट करके बताओ, या फिर अपन मन के अंदर ही रखो एक दिन ये बात ला। सब झन बताओ। सब झन बताओ। बाकी तो आप मन ला पता है नहीं। देख लो संगवारी हो, धीरू हा ला ये लगत हे कि हमन ला भूत चढ़ गए। ओ हमर हेयर स्टाइल बिगाड़त हे। चलो राम जी की निकली सवारी गाबो। ए, राम जी की। ता संगवारी हो। जय श्री राम। सबो झन हा एक बार जोर से जयकारा लगाओ। जय श्री राम। जय जय श्री राम। मैं अकेला बोलता हूँ संगवारी। हाँ। साथ में नहीं बोलता। जय रापा देवता की। जय भीमराज रापा देवता की। चलो, ए ले। तो हाँ, तो हमन गाना सुनाबो का? लेवा, आप मन के मन होई त बाद में सुना देबो, राम जी की निकली सवारी। तो संगवारी, हमन आप मन ला मस्त वाला गाना सुनाए बर जाने वाला हन, त बिल्कुल सुनू। अब ये बार हमन के एक साथ जाही। चला। चला। एक, दो, तीन। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, न्यारी। दो रथ वाला, तोहे खबर का ओ भोले भाला, तोहे खबर का ओ भोले भाला। एक बार देखो जी ना भरेगा, 100 बार देखो फिर भी नहीं भरेगा। एक बार देखो जी ना भरेगा, 100 बार देखो फिर ना भरेगा। व्याकुल पड़े हैं सब कब से खड़े हैं, व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। मैं लास्ट गाए ला नहीं आथे तुमन ला। लेवन संगवारी हो, मुंह पर बेइज्जती नहीं करे। पीठ पीछे कर लिया। चारों बहन भाई का आथे बहनी। अब आप मन प्यार से हमन चारों बहनी ला कुछ कहि लो, हमन हा सही लेबो। बस। धमतरी में रहते हो क्या? धमतरी में तो नहीं रहन हमन, हाँ? छत्तीसगढ़ में। नहीं, छत्तीसगढ़ के ही हरे गा धमतरी। छत्तीसगढ़ के धमतरी में तो आथे छत्तीसगढ़। राम राम दीदी, तनु देवांगन सीजी ब्लॉग। एक बार मोर लाइफ लाइन वाला गाना ओ दीदी सब मिलके, अरे बाप रे, मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। अरे आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस। आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस। दिन हा पहागे तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। बस, बस, संगवारी हो, अउ दूसरा गाना भी गाबो ना, बहुत जल्दी डिमांड के आने आने गाना गाए के। तनु देवांगन सीजी ब्लॉग। मैं भी सरगांव से हूँ, दीदी बिलासपुर से कहात हे। सिमरन है। गाना गावन गा, माहिती है, कौन? एकदम साइलेंट हो जाथे कोनो, तू उधर गोठिया के करा। तुमन हा कुछ क्वेश्चन पूछ सकत हो, कुछ भी। ठीक है दीदी, हम पूछ सकत हन। हमन दीदी, देखा था। कुछ नहीं दीदी, त रुक ना, का पूछा मैं, कैसे? हमन लाइव हन तो तुम हमला कोनो जप हर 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 भोला, गुरु महादेव, जप हर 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 भोला, गुरु महादेव। तोर जटा मा विराजे महादेव। जा भगवान, माफ कर दे, मोर से गलती हो गई, सोइता। इधर है। आप, सॉरी। खोल के। राम प्यारी के आवाज लाजवाब है। आहा, बाप रे। ओ, धन्यवाद, धन्यवाद। पीछे देखो, पीछे। पीछे, सर। पीछे तो देखो। काहे नाम चारों झांकी? चारों झन के। चारों झन के कहाथे एक, दो, तीन, चार, मोला मोर नाम, मोला पूछा। तोर का नाम है? बुलबुल। तोर का नाम है? मोर? हाँ। तो जानते हो संगवारी हो। राम प्यारी रे, राम प्यारी। तोर का नाम है? मंटोरा। सबके दिल ल टोरा। ओकर का नाम है? दुखी राम। दुखी राम के मंटोरा। दुखी राम के दिल ल टोरा। वाह, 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 वाह। जानते अच्छा। मोहनी खवा के वाले। मोहनी खवा के जोड़ी जियरा जलाए रे, आगू पाछू घूमा तोर रहा नहीं जाए रे, भैया बना के ते देखना कैसे नचा डारे रे, मया के भाखा लगावत हंव तैं आ जाना रे। बस, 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 अब शॉर्ट शॉर्ट गाना गाओ, संगवारी हो। एकदम, बस, अच्छा, बस। एक सेकंड, एक सेकंड। चार लाइन के गाना गाबो। एक मिनट, राम प्यारी बस के गाना सुनबो न कहाथे, राम प्यारी ला एक बार गान देव। जी, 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 जी। राम प्यारी के आवाज में सॉन्ग बनाओ कहाथे शंकर मानिकपुरिया। बिल्कुल, आप बता दो कौन से गाना लगा। महूँ सिंगर बनना चाहत हूँ। संगवारी हो, आप मन ला, नहीं, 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 संगवारी हो, आप मन ला बता दूं कि राम प्यारी के पहली सपना रहिस कि वो सिंगर बने। हाँ, लेकिन अचानक से ना कॉमेडी वीडियो में कॉमेडी चल रही है। तब बोले संगवारी हो, ओकर सपना ला हमन नहीं टोरन। आप मन हा, मोर सपना पूरा होही, अउ आपेच मन पूरा करहू मोर सपना ला। अउ आपे मन के सपोर्ट ले बने। फुल सपोर्ट करिहा, तभी मैं आगे बढ़ सकत हूँ सब। इधर देखो जी, पूनम भाभी जी बोली है, आप ही लोग के कमेंट देख रही हूँ सर। Like, like. अउ संगवारी हो, देखत अतेक झन हो, फेर अभी लाइक ज्यादा झिन नहीं करो, सबो झिन लाइक करा ना। हव का के करो ना या, मतलब करो ना दीदी भैया हो। जल्दी जल्दी लाइक करो। वाह रे मोर भौजी। हाँ, पूनम झंगेड़, मोर संसार म। राम प्यारी। चल, मोर संसार म। अब राम प्यारी गाही गाना। कैसे गाथे? पेश है राम प्यारी दीदी। मोर संसार म। हाँ, वही गाना है, वही गाना है, हाँ। चल, 3, 2, 1। अरे रुक तो, गाना शुरू। माइक बता रहा था। मोर संसार मा, दिल के सितार मा, साज छेड़े ऐसे गोरी। पड़ गयूं मैं तोर प्यार मा। अब आगे। अब आगे। अब आथे देंगे देंगे गाना। और अच्छा गाना, गाना, गाना। हाँ, अच्छा सा गाना डिमांड करा संगवारी हो, तब मैं अच्छा मया हो गे रे तोर संग वाला गाना गा। मया हो गे रे, मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना, मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना, पहली नजर मा जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए, मया हो गे रे तोर संग, मया। मया होगे ना। अब दूसरा गाना डिमांड करो जी, ज्यादा ज्यादा नहीं गावन ना। शाहरुख खान वाला पोज दे रहे हैं सर। अब काला लगा दे। ए, चिन्हा मत मोला। शाहरुख खान के सिमरन का दबा बल्लू, दबा बल्लू आगे। सेकंड आगे घर में के दबा बल्लू। दबा बल्लू। हाँ, गाना आगे। जौन हर देखे, जौन हर देखी कहे, का कहिथे गा? का गजब के माल हे। जौन हर देखी कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। लुका ले चेहरा, लुका ले चेहरा। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। नेक्स्ट फरमाइश हेवय, लुका ले तोर चेहरा। चलो, ये तो याद है, ऐसे करके। गावा ना गा। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। मैं मोर मयारू मन मोहना, तै मोर मयारू मन मोहना, तही मन के मन बसिया रे। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे। लुका लुहूं चेहरा ला। गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। एक ठन छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। देख तो, देख तो, देख तो, देख तो। टी, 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 ने, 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 ने। एक काम करते हैं जी, हमन ना टीम बांट लेथन, है नहीं? एक गाना ल दू झन गाही, एक गाना ल दू झन गाही। ते पढ़ पढ़ के बता दे। झुमका वाला गाना और राम प्यारी का। झुमका ले दे ना राजा। स्टार्ट। माइक आपके लिए। झुमका ले दे ना राजा, पहिन के जाहूं मैं मइके। झुमका ले दे ना राजा, पहिर के जाहूं मैं मइके। तै लेहूं लेहूं कहिथस अउ नइ लेवस गा, लइका बरोबर मोला भुलियाथस ना। तै लेहूं लेहूं कहिथस अउ नइ लेवस ना, लइका बरोबर मोला भुलियाथस ना। मैं हा रिसा जाहूं ना, हो जाही झगड़ा जम के। झुमका ले दे ना राजा। देवरानी सॉन्ग, देवरानी सॉन्ग, देवरानी सॉन्ग। देवरानी? अभी न्यू गाना, न्यू गाना। देवरानी। तो मैं गावत हूँ, मैं गावत हूँ। अभी नया है, नया, नया। हाँ, हाँ, ये वाला का गाना है ना? देवरानी सॉन्ग। ये तो कहा था गाए। हाँ, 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 वही ठीक। मोरे देवर के मन ला मोहा डारे वो मयारू देवरानी। मोर देवर के मन ला मोहा डारे वो मयारू जेठानी। हम का चलते हैं? मया करे छोटकी बहिनी बना के, सबला भुला गेंव मैं तोर मया पाके। मया करे छोटकी बहिनी बना के, सबला भुला गेंव मैं तोर मया पाके। जेठ बाबू के, जेठ बाबू के मन ला मोहा डारे वो मयारू जेठानी। तोर मन कैसे लागे राजा? महल भीतरी में तोर मन कैसे लागे? तोर मन कैसे लागे राजा? महल भीतरी में तोर मन कैसे लागे? अब दूसरा गाना जल्दी। सुआ गीत। तरी हरी नाना, नाना मोर सुअना, तरी हरी नाना, नाना। सुआ बैठे हे, सुआ लहकाथे डार मा, पकड़ी सेकंड, सेकंड आ गए। प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। नेक्स्ट। दूसरा, दूसरा गाना। छैया भुइयां ल छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे। छैया भुइयां ल छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़ाथे आगास, करथे बिरहा म बास। इहाँ दाना पानी खाए बिना कहाँ जाबे, कहाँ नशा, नशा, नशा। का होथे गा नशा? नशा, नशा, नशा। का होथे गा नशा? कतको पीथंव दारू त मैं गोरी, नइ चढ़े वो नशा। मोला छोड़ दूसर संग नैना लड़ाबे, परही तोला पछताना। मोर का मजाल ऐसे लफड़ा करों मैं, अउ आगे। वो दे, मतलब। हर बात मेरी ठुकरा रहे हो तुम। क्या चाहते हो मुझसे, कोई प्यार नहीं। हर प्यार एकदम सच्चा है गोरी। अब आगे का, आगे का। आमा तोड़ के ला देहूँ, मुहा ढार के ला देहूँ। ए मजे पसंद है गोरी, भूंज बघार के ला देहूँ। ओहो, टैं, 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 टैं। राम प्यारी की आवाज में हिंदी सॉन्ग सुनाओ। दादा, सिंगर मिले हो तुम हमको। लाल परसल मा बहिनी। अरे, मतलब, मैं है, माँ ओढ़नी। अरे। ओढ़नी, ओढ़ के नाचूं, ओढ़नी। ओमकार। अरे भाई, thank you, thank you, thank you, धन्यवाद। दे दे, सब। बताओ। राम प्यारी। लाल परसल म बइठ के गोरी। प्यारी प्यारी दो लाल परसल तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ। तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ। हाय कर ना। तड़पाए मुझे सारी रतियाँ। तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ। चल ठीक भाई ना, शूटिंग में। तड़पाए मुझे सारी रतियाँ। हाँ। भाई के नहीं मना। सतनामी डौका वाले गाना गा। ये। बने असन देख ले सतनामी डौका। बने असन तोर छुनुर छुनुर पैरी के बोली मीठ लागे। तोर छुनुर छुनुर पैरी। दुर्गेश नाई के डायलॉग, बजरंग बली हवय, अउ हवय, अउ रही। कोई शक है क्या? दुर्गेश नाई। ये रही है। 20 रुपया दाढ़ी, खखोरी फ्री। My God. कोसा के साड़ी टू। एक कोसा के साड़ी पहिराऊं। वही है ना? हाँ, वही, वही है ना। सुरताल धर बेटा। धर सुरताल। एक सेकंड, सही में अच्छे से गाओ, एकदम बढ़िया। पता है, चल, वही धर दे। कोसा के साड़ी पहिराहूं तोला, चांदी के साटी पहिराहूं तोला। लेके दे रहेंव मैं तोला कोसा के साड़ी, खिनवा बाली सोन के अउ चांदी के साटी। बोल तोला अउ का चाही मोर दिल के रानी। अरे बोल तोला अउ का चाही मोर दिल के रानी। भुलवारे बर तैं अच्छा जाने हस संगवारी। का मैं दोष करे हंव जेमा बन गेंव तोर सुवारी। सपना तैं ह दिखाथस मोला रोज आनी बानी। अरे सपना तैं ह दिखाथस मोला रोज आनी बानी। गवैया होते त गवाते तोला, ओ नचैया होते त नचाते रे। अउ सगा होते त तोला रे टूरी बिहा लेते रे। तो संगवारी हो, बहुत हो गए। अब आप मन बताओ, हमन मन के गाना कैसे लगिस हे, का लगिस हे, गाना तो बहुत ज्यादा हो गए। अभी निकल। अब संगवारी हो, आज थोकन मस्ती के मूड में हमू मन रहेन, त आप मन बहुत ज्यादा गाना सुनाएन, त आप मन के कौन से गाना अच्छा लगिस हे तेला लाइक लैंग्वेज का लाइक कर दू और तब हमन समझ जाबो। अउ बाकी आप मन ल मिलबो कुछ दिन बाद फिर से। तब तक हमर मन के प्रजापति ब्लॉग में ऐसने मया दुलार ला बनाए रखू। मिलथन आप मन ला नेक्स्ट बार, तब तक राम राम, जय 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 जोहार। सावन वाला कुछ गाना सुना, कहत हे शंकर भगवान के, मतलब कुछ। सावन वाले गाना सुनना है। सावन वाले गाना कौन सा है यार? शंकर भगवान। हाँ। आप बताओ सावन वाले गाना। मैं तो दिन गा हूँ। सावन वाले गाना बता ना। शंकर भगवान के। ना गाई जाते नहीं। बैला चढ़ के आ। चल, हम तेरे एक ठो गा कर देंगे। त आप मन के एक और डिमांड है, त अब आए हन त ओहू ला पूरा कर देथन। हमन ला जैसे आथे वैसने गा देथन संगवारी हो। का गाना है वो? हाँ, सावन से हरे त महादेव पर। मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बैला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। तो बस संगवारी हो, अतने हमन ह गा सकत हन अभी, काबर कि हमन सुन सुन मोर धड़कन के धुन ला गाओ गाथे। हाँ। सुन सुन मोर धड़कन के धुन, के मा तहीं समाए, फिर दूरी काहे बनाए, के मा तहीं समाए, फिर दूरी काहे बनाए, आके मोर धड़कन ला सुन। ठीक है संगवारी हो, बाय। 1005 झन।